ആകാശവാണി മേലാങ്കോട്ട്. രാഗം താനം പല്ലവി. പ്രസിദ്ധ സംഗീതകാർ വെള്ളിക്കോത്ത് വിഷ്ണുഭട്ട് പ്രസ്തുത് കർത്തേ ഹേ. എല്ലാവർക്കും എൻ്റെ നമസ്കാരം. ഇന്ന് മോഹനം എന്നുള്ള ഒരു രാഗത്തെക്കുറിച്ചാണ് ഞാൻ പരിചയപ്പെടുത്തുന്നത്. മോഹനം എന്ന് കേൾക്കുമ്പോൾ തന്നെ മോഹന വാഗ്ദാനങ്ങൾ എന്നൊക്കെ കേട്ടിട്ടില്ലേ? പ്രസംഗമധ്യേ അങ്ങനെ ഉപയോഗിക്കുന്നതൊക്കെ കാണാം അല്ലേ? അതുപോലെ പ്രകൃതി എന്തൊരു മോഹനമായ പ്രകൃതി, അങ്ങനെയോ ഒക്കെ പറയുന്നതായിട്ട് നമുക്കറിയാം. ഈ മോഹനം എന്നുള്ള ഒരു വാക്ക് നമ്മുടെ മനസ്സിനെ അത്രയേറെ സ്വാധീനിക്കുന്ന ഒരു വാക്ക് തന്നെയാണ്. ഇത് തന്നെയാണ്, ഈ ഒരു തരത്തിലുള്ള ഒരു വികാരം തന്നെയാണ് മോഹനം എന്ന രാഗത്തിലും ഉള്ളത്. ഈ ഒരു രാഗം സരേഗ പദ സദ പഗാരി സ, ഇതാണല്ലോ ഇതിന്റെ ആരോഹണ അവരോഹണ ക്രമം. ഇതിൽ ശാസ്ത്രീയ സംഗീതത്തിൽ ബാലപാഠങ്ങൾ പഠിക്കുന്ന സമയത്ത് ഒരു ഗീതമായിട്ട് ആദ്യം പരിചയപ്പെടുന്നത് ചില രാഗങ്ങളുണ്ട്. അതിലൊന്നാണ് മോഹനം. അതിൽ വരവീണ മൃദുപാണി വനരുഖലോചനറാണി, ഇതൊക്കെ ആദ്യമായിട്ട് പരിചയപ്പെടുന്ന ശാസ്ത്രീയ സംഗീതത്തിലെ ആ ഒരു ഗാനരൂപമാണ്. അപ്പോൾ അതുപോലെ തന്നെ അഭ്യാസമായിട്ടും അതുപോലെ തന്നെ സഭാഗാനമായിട്ടും, അഭ്യാസം എന്ന് പറയുമ്പോൾ നമ്മൾ പ്രാക്ടീസ് ചെയ്യുന്നുണ്ട്, അപ്പോൾ അതിനെയാണ് ഈ അഭ്യാസം എന്ന് പറയുന്നത്. സഭ എന്ന് പറയുമ്പോൾ സഭയിൽ അവതരിപ്പിക്കാൻ പറ്റുന്ന ഗാനം, അങ്ങനെ രണ്ടു വിധത്തിലാണല്ലോ പറയപ്പെടുന്നത്. അപ്പോൾ സഭാഗാനം ആയിട്ടും ഉപയോഗിക്കുന്ന വർണ്ണങ്ങളുണ്ട്. നിന്നു കോരിയു നഗനു, ഇത് കേൾക്കുമ്പോൾ തന്നെ ഇത് ഒരു സിനിമയിൽ നിന്നു കോരിയു എന്നുള്ളൊരു ചെറിയൊരു ഭാഗമെടുത്ത് ഒരു സിനിമാ ഗാനം ചെയ്തിട്ടുണ്ട്. അതൊക്കെ നമ്മൾക്ക് ഓർമ്മയിൽ വരാം. ഇനി രാത്രി കാലങ്ങളിലാണ് ഇത് കൂടുതലായി പാടുമ്പോൾ ഇമ്പം എന്നാണ് പറയപ്പെടുന്നത്. ഇതില് സ്വാഗതം കൃഷ്ണ ശരണാഗതം കൃഷ്ണ, അതുപോലെ രാമാനിന്നു നമ്മിന എന്നുള്ള ഒരു ത്യാഗരാജകൃതി, യവരൂരനിന്നൂവീന, ത്യാഗരാജ കൃതി തന്നെയാണ് അതും. അപ്പൊ ഇത്തരത്തിലുള്ള എത്രയോ കൃതികൾ, പരിപാഹിമാം നൃഹരേ സ്വാതിരുന്നാളിന്റെ കീർത്തനം. അപ്പൊ ഇതുപോലെ അതുപോലെ രക്തഗണപതി ഭജേകം മുത്തുസ്വാമി ദീക്ഷിതരുടെ കൃതി, അങ്ങനെ ഒട്ടനവധി രചയിതാക്കള് ഈ ഒരു രാഗം പ്രയോഗിച്ചതായിട്ട് കാണുന്നുണ്ട്. ആരെയും ഭാവഗായകനാക്കും ആത്മസൗന്ദര്യമാണു നീ. കേട്ടിട്ടില്ല ഒരു പാട്ട്? നമ്മുടെ മനസ്സിൽ ആഴ്ന്നിറങ്ങിയിട്ടുള്ള പാട്ടുകളാണ് ഇതൊക്കെ. മഞ്ഞൾ പ്രസാദവും നെറ്റിയിൽ ചാർത്തി മഞ്ഞക്കുറി മുണ്ടു ചുറ്റി, മഞ്ഞലയിൽ മുങ്ങിത്തോർത്തി മധുമാസ ചന്ദ്രിക വന്നു. അതൊക്കെ കേൾക്കുമ്പം നമ്മുടെ മനസ്സിൽ ഒരു പ്രത്യേക തരത്തിലുള്ള ഒരു സന്തോഷം തന്നെയാണ് വരുന്നത്. സ്വർഗപുത്രി നവരാത്രി സ്വർണം പതിച്ച നിൻ സ്വരമണ്ഡപത്തിലെ സോപാന ഗായകനാക്കൂ എന്നെ നീ. അങ്ങനെയാണ് ഈ ഒരു എത്രയോ ഗാനങ്ങൾ ഉണ്ടാവും കേട്ടോ. നാടോടി സംഗീതത്തിന് പറ്റിയിട്ടുള്ള ഒരു രാഗമാണിത് മോഹനം എന്നുള്ളത്. ഹിന്ദുസ്ഥാൻ സംഗീതത്തില് ഇതിന് ഭൂപ്, ഭൂപാളി എന്നൊക്കെ പേരുണ്ട്. ഇതൊക്കെ സമാനമായിട്ടുള്ള രാഗം തന്നെയാണ്. ഏകദേശം നിങ്ങളുടെ മനസ്സിലേക്ക് ഈ ഒരു രാഗത്തെക്കുറിച്ച് വന്നിട്ടുണ്ടാവും
എന്നാണ് എൻ്റെ ഉത്തമമായ വിശ്വാസം. അടുത്ത രാഗവുമായി അടുത്ത പ്രാവശ്യം. നമസ്കാരം. प्रिय श्रोताओं, आकाशवाणी में आज 7वीं कक्षा के छात्रों के विविध कार्यक्रम सुनेंगे। पहला कार्यक्रम आज की समाचार वाचिका श्रीलक्ष्मी के। सुप्रभात। आकाशवाणी मेलंगोट समाचार वाचिका श्रीलक्ष्मी के। आज 25 जुलाई 2021 रविवार। टोक्यो ओलंपिक्स में भारत के पहले पदक विजेता मीराबाई चानू बधाई। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने ट्वीट किया कि मीराबाई की जीत सभी भारतीयों के लिए एक प्रेरणा है। मंत्री वीणा जॉर्ज ने कहा कि सरकार स्पाइनल मस्कुलर एट्रोफी SMA के रोगियों के सामने आने वाली चिकित्सा जिम्मेदारी से अवगत है। 43 मरीजों ने सरकार से संपर्क किया है। केंद्र ने शोरनूर एर्नाकुलम रेलवे लाइन की ट्रिपल लाइन के लिए 1500 करोड़ रुपए मंजूर किए हैं। मंत्री वी अब्दुर्रहमान। बाद के बाद केरल के पुनर्निर्माण के लिए माल और सेवा कर के साथ लगाया गया बाट उपकर शेष 31 जुलाई को समाप्त होगा। एम्स प्रमुख डॉक्टर रणदीप गुलेरिया ने कहा है कि भारत में बच्चों के लिए कोविड टीकाकरण सितंबर में शुरू होगा। लेफ्टिनेंट गवर्नर अनिल बैजल ने दिल्ली पुलिस को राष्ट्रीय सुरक्षा कानून के तहत 18 अक्टूबर तक किसको भी गिरफ्तार करने की अनुमति है। स्वास्थ्य मंत्री वीणा जॉर्ज ने कहा है कि राज्य में 2 और लोगों में जिका वायरस का पता चला है। राज्य में कल 18,531 लोगों के लिए कोविड टेस्ट पॉजिटिविटी रेट 11.91%। मौत 98। धन्यवाद। अब हम एक सिनेमा गीत सुने। निवेद्य वीवी। अगला एक कहानी है दर्शनायम। बिल्ली बच गई। डोलू मोलू 2 भाई थे। दोनों खूब खेलते, पढ़ाई करते और कभी कभी खूब लड़ाई भी करते थे। एक दिन दोनों अपने घर के पीछे खेल रहे थे। वहाँ एक कमरे में बिल्ली की 2 छोटे छोटे बच्चे थे। बिल्ली की माँ कहीं गई हुई थी। दोनों बच्चे अकेले थे। उन्हें भूख लगी हुई थी, इसलिए खूब रो रहे थे। डोलू मोलू ने दोनों बिल्ली के बच्चों की आवाज सुनी और अपने दादाजी को बुला कर लाया। दादाजी ने देखा दोनों बिल्ली के बच्चे भूखे थे। दादाजी ने उन दोनों बिल्ली के बच्चों को खाना खिलाया और एक एक कटोरी दूध पिलाई। अब बिल्ली की भूख शांत हो गई। वह दोनों आपस में खेलने लगो। इसे देखकर डोलू मोलू बोले, बिल्ली बच गई। दादाजी ने डोलू मोलू को शाबाशी दी। नैतिक शिक्षा। दूसरों की भलाई करने से खुशी मिलती है। एक सिनेमा गीत सुनिए सुदीपी। बड़ा प्यारा मैं दूंगा मारा आगे हारे। उस पर रूप तेरा सादा चंद्रमा जो आधा आधा जवारे। और तेरा गाँव बड़ा प्यारा मैं दूंगा मारा आगे हारे आगे हारे।
हंसला अजय की कहानी वाजन। नमस्ते। चींटी और कबूतर। एक समय की बात है, पेड़ पर से एक चींटी तालाब में गिर गई। एक कबूतर ने उसे अपना जीवन बचाने के लिए जी तोड़ कोशिश करते हुए देखा। उसने एक पत्ते को तोड़ा और चींटी के पास फेंक दिया। चींटी झट से पत्ते पर चढ़ गई और बड़ी कृतज्ञता भरी नजरों से उसने कबूतर का धन्यवाद किया। वह बहुत थक गई थी। कुछ सप्ताहों बाद की बात है। एक बहेलिया जंगल में आया। बहेलियों का तो काम ही होता है पक्षियों को पकड़ना। उसने कुछ दाने जमीन पर फेंके और उस पर अपना जाल बिछा दिया। वह चुपचाप किसी पक्षी के जाल में फंसने का इंतजार कर रहा था। वे चींटी जो वहीं कहीं से गुजर रही थी, उसने जब वह सारी तैयारी देवी तो क्या देवती है कि वहीं कबूतर जिसने उसकी जान बचाई थी उठकर उसी जाल में फंसने के लिए धीरे धीरे नीचे उतर रहा था। चींटी ने एकदम आगे बढ़ बहेलिए के पैर पर इतनी बुरी तरह काट दिया कि बहेलिए के मुंह से चीर निकल गई। हो तेरी ऐसी की तैसी, हाय हो परमात्मा। कबूतर ने एकदम देरवा की शोर किधर से आ रहा है और बहेलिए को देखते ही सब कुछ उसकी समझ में आ गया। वह दूसरी दिशा में उड़ गया और उसकी जान बच गई। चींटी भी अपने काम पर चल दी। तभी तो कहने हैं, शिक्षा कर बाला सोहो बाला। धन्यवाद। हम एक सिनेमा गीत सुने निवेद्य वीवी। बेगी बेगी सड़कों पे मैं तेरा इंतजार करूं, धीरे धीरे दिल की समी को तेरे ही नाम करूं, खुद को मैं यूं तू के बिना कभी पाऊं, हौले हौले जिंदगी को अब तेरे हवाले करूं। सनम रे तू मेरा सनम बुआ रे, सनम रे तू मेरा सनम बुआ रे, करम रे तेरा मुझ पर करम बुआ रे, सनम रे तू मेरा सनम बुआ रे। तेरे करीबी जो होने लगा हूँ तो टूटे सारे भरम रे, सनम रे तू मेरा सनम बुआ रे, सनम रे तू मेरा सनम बुआ रे। प्रिय श्रोताओं, आज के कार्यक्रम समाप्त हुआ। सभी को धन्यवाद।